ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग शुभा मिश्रा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह देश के सेवा म सरकार के 9 बछर पूरा होए म विनम्रता ले देशवासी मन के प्रति करिन आभार प्रकट। भारतीय जनता पार्टी के प्रदेश प्रभारी ओम माथुर ह अपन बीजापुर जिला के दौरा के दौरान भाजपा के जिला कार्यकारिणी के संग बीजापुर विधानसभा कोर कमेटी के बैठका लीन अउ राज्य निर्वाचन आयोग ह प्रदेश म नगरीय निकाय के उपनिर्वाचन बर कार्यक्रम के घोषणा कर दे हे। एकरे संग संबंधित क्षेत्र मन म आदर्श आचरण संहिता लागू हो गे हे। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह कहिन कि देश के सेवा म सरकार के 9 बछर पूरा होए म ओमन विनम्रता ले देशवासी मन के प्रति आभार प्रकट करत हे। बछर 2019 म आज ही के दिन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह भाजपा के नेतृत्व वाले सरकार के दूसरइया कार्यकाल बर पद अउ गोपनीयता के शपथ ले रिहिन। अपन ट्वीट संदेश म प्रधानमंत्री ह कहिन कि ओखर हर निर्णय अउ हर कदम आम लोगन के जीवन ला सुधारे के इच्छा ले प्रेरित रहे हे। ओमन ह कहिन कि ओहा विकसित भारत के निर्माण बर अउ जादा परिश्रम करत रही। प्रधानमंत्री ह ट्वीट करके एक वेबसाइट के लिंक घलो साझा करिन, जेमा 9 बछर म देश के विकास यात्रा ला प्रदर्शित करे गे हे। ओमन ह वेबसाइट म जाके एला देखे के आग्रह करे हे। एमा आने-आने सरकारी योजना के लाभ कोन माध्यम ले उठाए जाथे, एला प्रदर्शित करे गे हे। प्रदेश म अवइया विधानसभा चुनाव ला देखत हुए जिला निर्वाचन अधिकारी, उप जिला निर्वाचन अधिकारी, एफएलसी सुपरवाइजर्स ला ईवीएम अउ वीवीपीएटी के संबंध म जानकारी दे बर रायपुर म राज्य स्तरीय कार्यशाला के आयोजन करे गिस। कार्यशाला म नई दिल्ली अउ हैदराबाद ले आए अधिकारी मन ह कंट्रोल यूनिट, बैलेट यूनिट अउ वीवीपीएटी ले संबंधित तकनीकी प्रक्रिया के बारे म विस्तार ले जानकारी दीन। कार्यशाला म राज्य के मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ह बताइन कि प्रदेश म 1,27,000 ले जादा ईवीएम अउ वीवीपीएटी के जांच के काम जिला मुख्यालय मन म 10 ले 27 जून तक करे जाही। प्रदेश म अवइया विधानसभा चुनाव ला लेके राजनीतिक पार्टी मन अपन तैयारी शुरू कर दे हे। इही कड़ी म भारतीय जनता पार्टी के प्रदेश प्रभारी ओम माथुर काली ले बस्तर संभाग के 4 दिवसीय दौरा म हे। अपन प्रवास के दूसरइया दिन आज ओमन बीजापुर जिला के दौरा कर भाजपा जिला के कार्यकारिणी के संग बीजापुर विधानसभा कोर कमेटी के बैठका लीन। ए मौका म श्री माथुर ह कार्यकर्ता मन ले कहिन कि अवइया चुनाव म भाजपा के जीत सुनिश्चित करे बर एकजुट होके काम करय। ओमन ह कहिन कि जेन कार्यकर्ता मन ला जेन दायित्व सौंपे गे हे, ओला पूरा करे अउ जनता के संग संपर्क करके केंद्र सरकार के योजना अउ उपलब्धि के ओमन ला जानकारी दे। पार्टी कार्यकर्ता मन के बैठका के बाद पत्रकार मन ले चर्चा करत श्री माथुर ह कहिन कि राज्य सरकार आर्थिक रूप ले कमजोर वर्ग के लोगन मन के हित के प्रति गंभीर नइ हे। ओमन ला अब तक प्रधानमंत्री आवास योजना के लाभ नइ मिल पाए हे। ए मौका म प्रदेश महामंत्री केदार कश्यप, बस्तर प्रभारी संतोष पांडे के संग भाजपा पदाधिकारी अउ कार्यकर्ता मौजूद रिहिन। राज्य निर्वाचन आयोग ह प्रदेश म नगरीय निकाय के उपनिर्वाचन बर कार्यक्रम के घोषणा कर दे हे। एकरे संग संबंधित क्षेत्र मन म आदर्श आचरण संहिता लागू हो गे हे। राज्य निर्वाचन आयुक्त ठाकुर राम सिंह ह बताइन कि प्रदेश के आठ जिला के नौ नगरीय निकाय के नौ वार्ड मन म पार्षद के चुनाव कराए जाही। एमा नगर पालिका परिषद चांपा, अहिवारा, बेमेतरा अउ कोंडागांव के अलावा नगर पंचायत खोंगापानी, खरोरा, तुमगांव, अंबागढ़ चौकी अउ नगर पालिक निगम दुर्ग शामिल हे। ओमन ह बताइन कि 2 जून के चुनाव के संबंध म सूचना के प्रकाशन करे जाही। एखर बाद नामांकन पत्र दाखिल करे के काम शुरू हो जाही, जेन 9 जून तक चलही। नामांकन पत्र के जांच 10 जून तक के होही अउ उम्मीदवार 12 जून तक अपन नाम वापस ले सकही। इही दिन उम्मीदवार मन चुनाव के चिन्ह के आवंटन घलो करे जाही। जरूरी होए म मतदान 27 जून तक होही, उहें मतगणना अउ चुनाव परिणाम के घोषणा 30 जून के करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हो। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। रायपुर के पंडित दीनदयाल उपाध्याय सभागार म आयोजित तीन दिवसीय राज्य स्तरीय रामायण मंडली प्रतियोगिता के काली समापन होइस। समापन कार्यक्रम म संस्कृति मंत्री अमरजीत भगत शामिल होइन। ए मौका म ओमन ह कहिन कि राज्य स्तरीय रामायण प्रतियोगिता के आयोजन ले प्रदेश ला विश्व स्तर म पहिचान मिले हे। ओमन ह कहिन कि राज्य सरकार रामायण मानस मंडली के माध्यम ले भगवान राम के आदर्श अउ ओखर जीवन मूल्य ला जन-जन तक पहुंचाए के काम करत हे। ए मौका म श्री भगत ह विजेता रामायण मंडली मन ला पुरस्कार दीन। ए प्रतियोगिता म बचेली के मानस मंडली ह पहिली, कोंडागांव अउ कुरूद के मंडली ह दूसरइया अउ कुदरी के संग बलौदा के मानस मंडली ह तीसरइया स्थान पाइन। राज्य स्तरीय रामायण मंडली प्रतियोगिता के आखिरी दिन काली कांकेर, कोंडागांव, नारायणपुर, बस्तर, दंतेवाड़ा, सुकमा अउ बीजापुर जिला के मंडली ह अपन प्रस्तुति दीन। रायगढ़ म 1 जून ले शुरू होवइया तीन दिवसीय राष्ट्रीय रामायण महोत्सव के तैयारी जोर-शोर ले चलत हे। ए महोत्सव म कंबोडिया अउ इंडोनेशिया के संग देश के 12 राज्य के रामायण मंडली रामायण के आने-आने प्रसंग म आधारित प्रस्तुति देही। महोत्सव म रामायण के अरण्य कांड ऊपर नृत्य नाटिका के विशेष प्रस्तुति होही। एखर अलावा रोज हनुमान चालीसा, रामायण मंडली के प्रस्तुति अउ केलो नदी के आरती के आयोजन होही। पहिली दिन प्रतिभागी दल मन के मार्च पास्ट होही। मंझनिया गायिका सम्मुख प्रिया अउ शरद शर्मा अपन कार्यक्रम प्रस्तुत करही। छत्तीसगढ़ पर्यावरण संरक्षक मंडल डहार ले लाइफ स्टाइल फॉर इन्वायरमेंट कार्यक्रम के आयोजन करे जात हे। एकर तहत 1 जून के 5 लाख लोगन मन पर्यावरण संरक्षण बर शपथ लिही। ए कार्यक्रम म शामिल होए बर प्रतिभागी व्हाट्सएप नंबर 7415781776 म 1 जून के बिहिनिया 8 बजे ले मंझनिया 4 बजे तक पर्यावरण संरक्षण के शपथ ले संबंधित सामूहिक या व्यक्तिगत वीडियो अउ फोटो भेज सकत हे। ए कार्यक्रम लोगन मन ला पर्यावरण संरक्षण के प्रति जागरूक करे के उद्देश्य ले आयोजित करे जात हे। छत्तीसगढ़ पर्यावरण संरक्षण मंडल ह लोगन मन ले ए शपथ महाअभियान में शामिल होए के अपील करे हे। नवोदय विद्यालय समिति ह अवइया शिक्षा सत्र बर जवाहर नवोदय विद्यालय म चयन परीक्षा के माध्यम ले 11वीं कक्षा म प्रवेश बर अधिसूचना जारी कर दे हे। इच्छुक उम्मीदवार एनवीएस के आधिकारिक वेबसाइट www.navodaya.gov.in म ऑनलाइन आवेदन काली 31 मई तक कर सकत हे। एखर बर चयन प्रक्रिया 22 जुलाई के आयोजित करे जाही। ऑनलाइन आवेदन पत्र भरे म उम्मीदवार के सहायता बर हेल्पलाइन नंबर 01202975754 जारी करे गे हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। भारत के नियंत्रक अउ महालेखा परीक्षक गिरीश चंद्र मुर्मू ला एक घौ फेर 2027 के 4 बछर के कार्यकाल बर विश्व स्वास्थ्य संगठन के बाह्य लेखा परीक्षक चुने गे हे। ओहा 2019 ले 2023 के कार्यकाल बर पहिली ले ए पद म हे। छत्तीसगढ़ व्यवसायी परीक्षा मंडल डहार ले काली सूबेदार, उपनिरीक्षक संवर्ग अउ प्लाटून कमांडर के पद के भर्ती बर लिखित परीक्षा के आयोजन करे गिस। एखर बर प्रदेश म सात परीक्षा केंद्र बनाए गे रिहिस। दुर्ग जिला के नेवई थाना क्षेत्र म पाछू रतिया होए एक सड़क हादसा म भिलाई इस्पात संयंत्र म काम करइया एक कर्मचारी के मौत होगे। उहें, नेवई थाना क्षेत्र म ही मोटरसाइकिल सवार एक नाबालिग डिवाइडर ले टकरा गिस, जेखर ले ओखर मौका म ही मौत होगे। कोंडागांव जिला के बनियागांव तीर दू ट्रक के बीच होए भिड़ंत म एक ट्रक चालक के मौत होगे, उहें दूसर ट्रक चालक गंभीर रूप ले घायल होगे, जेला फरसगांव के अस्पताल म भर्ती कराए गे हे। अउ गरियाबंद जिला के तर्रा गांव म सड़क डामरीकरण के मांग ला लेके ग्रामीण मन ह राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 130 म चक्का जाम कर दीन, जेखर ले सड़क के दूनों तरफ गाड़ी मन के लंबा कतार लग गे। ग्रामीण मन के आंदोलन ला देखत हुए पुलिस बल ला तैनात करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह देश के सेवा म सरकार के 9 बछर पूरा होए म विनम्रता ले देशवासी मन के प्रति करीन आभार प्रकट। भारतीय जनता पार्टी के प्रदेश प्रभारी ओम माथुर ह अपन बीजापुर जिला के दौरा के दौरान भाजपा के जिला कार्यकारिणी के संग बीजापुर विधानसभा कोर कमेटी के बैठका लीन। अउ राज्य निर्वाचन आयोग ह प्रदेश म नगरीय निकाय के उपनिर्वाचन बर कार्यक्रम के घोषणा कर दे हे। एखरे संग संबंधित क्षेत्र मन म आदर्श आचरण संहिता लागू होगे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।